सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 4 जनवरी 2021 से स्कूल कॉलेज कोचिंग खोले पर हो रहा है विचार। वित्त मंत्री निर्मला सीतारमन कहलन कि ई बच्छर एकदम से नया होए बजट। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 99,78,769 तक पहुंच गलक। अबले 1,44,834 आदमी के कोरोना से मौत होलक है त 95,20,760 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,45,933 तक पहुंच गलक। अबले 1,341 आदमी के कोरोना से मौत होलक है त 2,39,538 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका है कि पल्स पोलियो के तर्ज पर होए कोरोना वैक्सीनेशन। ई बेर अपन राज्य बिहार में पंचायत चुनाव ईवीएम मशीन से करावल जाए। बिहार शिक्षक नियोजन में ढेरे मास्टर मास्टरनी फर्जी प्रमाण पत्र पर बहाल हत, उ सबे के हो रहा है जांच पड़ताल। जिला में बाईपास त प्रखंड में नया सड़क बनावे के मांगल गेल प्रस्ताव। नव सृजन एवं सर्वांगीण विकास संस्थान पटना मगध के साहित्यकार कलाकार सभे के मगध शिखर सम्मान 2020 से सम्मानित करलक। औरंगाबाद के देव थाना के ढाबी गांव में चूल्हा के चिंगारी से लगल आग में मासूम भाई बहन के जर के हो गए मौत। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 7,53,96,939 तक पहुंच गया। अबले 16,70,850 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 5,29,51,207 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अफगानिस्तान के गजनी प्रांत में रिक्शा में होल बम विस्फोट में 15 गो लैकन के मौत हो गलक, कुछ लोग घायल भी था। नाइजीरिया में एगो स्कूल से अपहरित 300 से बेसी लैकन के छोड़ा लेवल गए है। मंगल ग्रह के नमूना पृथ्वी पर लावे के नासा कर रहा है तैयारी। दिल्ली के एगो फर्जी कॉल सेंटर 4,500 अमेरिकी सभे से लगभग 1 लाख के लगौलक चूना। गया जिला के इमामगंज प्रखंड के भाघर गांव में खरिहान में आग लगे से 6 एकड़ धान के बोझा जर के राख हो गलक। वजीरगंज में आयोजित किसान सम्मेलन में राज्यसभा सदस्य पूर्व उप मुख्यमंत्री सुशील मोदी कहलका कि 2022 तक किसान सभे के आय दोबार जाए। सिरघाटी में अनुमंडल अस्पताल भी एगो चाय के दुकान में नानी के साथ आयल एगो लड़का के गला के सोना लॉकेट काटित एगो महिला के रंगे हाथ पकड़ लेवल गए। गया में दिन दहाड़े एगो छाड़ व्यवसायी से 6 लाख रुपया के लूट हो गलक। उन्हें गए में पान व्यवसायी से 1 लाख रुपया के लूट होल। अब कुछ खेल के समाचार। पहिलका day and night test match में भारत ऑस्ट्रेलिया पर कसलक सिकंजा। पहिलका पारी में भारत के भेटायल 62 रन के बढ़त। लियोनेल मेसी क्रिस्टिनो रोनाल्डो के पिछुआवित रॉबर्ट लेवांडोव्स्की बनलन फीफा प्लेयर फॉर 2020। कोलोन मुक्केबाजी विश्व कप चैंपियन के फाइनल में पहुंचलन सिमरन जीत। और जहां तक मौसम के सवाल है, कनकनी बड़ी तेजी से बढ़ रहा है। पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी हो रहा है। बिहार में गया के तापमान सबला नीचे 5 डिग्री तक पहुंच गलक। अब अपने सभे से नहीं हो रहा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन और चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।